हाँ चलो खान का लेना शुरू कर ली सारा ही दादी कम से साथ ले रहे थे मक्के के तो खान साथ ही को माशाल्लाह हाँ हाँ ये देखो माशाल्लाह माशाल्लाह ډیر زبردست اواز ته کوی راځه را پسې وای ځان پسې روان کا ماشوم دا مو ښه دی ښه ښکلی دی بس دی درځه څه لټین دی او راځي دا وګوره